प्रशासन धावा बोल दिलस। बोल बाज के कहवा जेबा हो गिंगवार में ऐसन झोल दिलस। तोर साथी मुहवा खोल दिलस प्रशासन धावा बोल दिलस। बोल बाज के कहवा जेबा हो गिंगवार में ऐसन झोल दिलस। अब ट्विस्ट नया बा कहानी में, प्रशासन के निगरानी में रंगदारी चली राजधानी में। प्रशासन के निगरानी में रंगदारी चली राजधानी में। हमरा खाती नाम आइल कोनो केस में, वांटेड लिस्ट में फेमस बानी जान पड़ोसी देश में। अब आग लगेगा पानी में, प्रशासन के निगरानी में रंगदारी चली राजधानी में। प्रशासन के निगरानी में रंगदारी चली राजधानी में। हो उम्र कैद ता पक्का बात रहो सकेला हंसी हो। अखिलेश यादव नाम बाबली सर झुकेला जोहर में, लागे लखून सियाही नहीं बसंत राज के मोहर में। बा गोल्ड मेडल मनमानी में, प्रशासन के निगरानी